देखिए सोहर चैनल पर सीतामढ़ी की मैना, एक पारिवारिक धारावाहिक। दुनिया में बन के फरिश्ता ऐली, लेके नया तो रिश्ता ऐली, रहली पराई फिर भी पैली मैया बाबू के प्यार। धनिया बन गेल जीवन के आधार, तो ही हिम्मत हौसला और जीवन के दिया के बाती गे, दुख में रहो ही तो फाटो तोर मैया के छाती गे। चांद तो बन के एलही घरवा दूर गली अंधकार, धनिया बनले जिंदगी के आधार। बुक उठा दे। हाँ चल। पलटा। ये सब कैसे होलो जी? पता नहीं, नहाए के पहले तो ठीक है, समुनमा लगेली है और 2 मग पनिया ले लियो, ओकर बाद से मछलियां भरे लगे। हमरा तो लगाओ कि धनिमा के कैसे कराला, ओहे हम बल्टिया में लगाओ कि दलल को कुछ जहियो लगाओ उहे परेशान करी का। तब तो बहुते तेज हको, ओकरा तो सबक सिखाबी पड़तो। ओरा तो पहले ओरा छोड़ना, पहले ओकर मैया के सबक सीखे, ओकर बाद एकर नंबर एते। तो कुछो करा पर जल्दी करा, काहे कि तोरा चक्कर में हमर सब धंधा चौपट हो गेल को। धनिमा के कारण नेतवा से मीटिंग फेल हो गेलै, ओकरा तो सबक हमरा सिखाबी पड़तो। एने गोड़वा के लगी थी। जल्दी जो हमारे फोन में लेके आ, जाने जल्दी। तो आप बाबू कहाँ जा रही है जी? बता जा रही है धनिया लगी पायल लावे लगी, तोरा बोले हलिए ना परीक्षा में अच्छा नंबर से पास कर जाए मैं तो तोरा एगो पायल देबो, तो ओकरा लगी पैसा के जुगाड़ करे पड़ती ना। हाँ जी ठीक है को जा। धनिया पैलिया देख के कितना खुश हो जेतो ना। ए जी बेरिया डूबे के पहले आ जाइया। हाँ एकदम बेरिया डूबे से पहले चले वो। हाँ ठीक है। वैसे तू उदास है। सुना चाचा सुन ली बा कि तोर गोड़वा में दर्द होला का कहे बुदना? जे तोरा हम कह रहली है बतिया में ध्यान से सुना। तू बतिया के गोल गोल घुमा रहले आ तू बच्चा बाल बुतरू तो हौ ना, ई बुढ़ापा में तोरा ध्यान तो तोरा खुद रखे पड़ता बा। कोई काम ना देता एक दिन दांत चिहर के चल जावा ऊपर। समझ रहा हूँ। हाँ चाची प्रणाम। खुश रह बचवा। सनीचरी तू गौवा के कौन सी खबर रखा है का? वो दिन गणेशिया के ऊपर पत्थर के फेंकल गए पता हो? अरे भाईजान ई गौवा में एक ही गो तो शैतान पैदा लेलको है, ओके बारे में सबके पता हो, समझली? संतवा। हाँ हाँ वही। ओकरा शहर के हवा लग गए, चंपा के फेरा में अपना सोच बदलते जा रही है, बदलते जा रही है। का जाने कब ओकरा अकल आते। अरे बड़ा खुशी बेटिया नाच रही की बात हो? हाँ दादी हमर बाबूजी ना पहले लावे वाला हके, ऊ पयरिया लावेला गेलखिन बजरिया। हाँ अच्छा अच्छा तो तू पहलिया के सोच में रस्सी के पहलिया डाल के असली पहलिया के आनंद ले रहा है बचिया। हाँ दादा मगर तोर पैरवा में का हलवा ऐसे बैठा रहूं? दर्द है बचिया। हमार टीचर दीदी कहलखिन है ना कि कोई भी उम्र वाला आदमी के योगा करे से ना शरीर ठीक रहा है। योगा हमरा नहीं आवे बचिया। तू चिंता काहे करहु, धनिया ई गांव में भी है। तू की करमी? कल से ना सबके यहाँ आवेला हको, कल से हम सबके योगा सिखाएंगे और दादी तू भी आइए, तोरा से हम फीस लेबो। ठीक हो दादी तोरा हम फीस देबो, हमरा तू सिखा दिए। देख देखो हल्ला कर दे वो। चिल्लाओ और चिल्लाओ। देख लेंगे। बसंत भैया तू काम अच्छा ना करे ली है, ठीक ना? तू गांव घर के बेटी की इज्जत के साथ खिलवाड़ कर मुई बर्दाश्त हमरा से नहीं होतो। तोरा कह रही हूँ बाइक के चल जा। तेरे बन में गना से मारबन तो हथवा गोड़वा तोड़ दो, समझने ना रख। डायलॉग तो बड़ी बढ़िया मारा हूँ तू। हमार हाथों में कुदार है, तू हमार माथा फरमा, तू हमार टांग तोड़बो। तोरा कह रही हो ना कि तू यहाँ से चल जा, समझ में तोरा ना रहा हमार बतिया। कुत्ता कुदार रखल के शेर हो जीते रे हैं। भागा जा रहे हैं। कौन भैया होने से भौजी दम हड़बड़ा दौड़ल और खून हाला भगल खून घरवा भागल छे रतिया रतिया दरवाजा खोल रतिया खोला खोला दरवाजा खोल रतिया खोला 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 अरे का होलै? देखो ना रतिया दरवाजा ना खोली तई। ज्यादा टेंशन लेवे के ना जरूरत है। अरे का होलै ना, हम ओती नहली देखी थली। अरे कोई ज्यादा भारी बात ना है, ठीक ना? भौजी ना परवा तार वाला भूतवा ना देख ले तू हाल, और इहे डर से टिकिया उड़ान भागे थल तू। भाग रहल थी अनु, भाग रहल थी। उनकर हम कहल कि रुका रुका, उसो नहीं ना दल कि उनका वो भागी थल थी। तुम देखलौ ना कैसे भागी थल थी। अपन गांव के लाइकन फाइकन के जाए मत दे है वहां। अरे बहुत भूत पिचास रहा है, समझ ला। भूते के डर से भागल तू है। चलो चलो चलो, और कोई बात नहीं, चलो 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 चलो। भूत के डर से भागल थल। हे भगवान, हम की करिए? इनका सब कुछ सच सच बता दिए कि चाहे कोई बहाना बना दिए कि अगर इनका बता दिलिए तो पता ना कि बसंतवा के की कर then. हे भगवान, वो पापी बसंतवा हमारे परिवार के कुछ कर ना दे। नहीं नहीं नहीं, हम केकरो कुछ नहीं बतेबे। भगवान अब तू ही कुछ कर भगवान। आज तो तू बचा ले लू, मगर ऐसा कब तक चलते भगवान? काऊ पापी बसंतवा लागी कोई सजा नहीं हको तोरा पास। ओकरा से छुटकारा के कोई उपाय बताओ भगवान। हमर जीवन हमरा ला बोझ बनल है भगवान। कुछ करा भगवान, हम की करिए? ए चंपा, ए चंपा, उठ। कोची होलो जी, तू सब घरी घोड़े पे सवार रह को। कोची होलो जी? रुको रुको, हम आवहियो। रधिया जरा खाए के रोजी ने हमरा से नजर नहीं मिला, जरा हिम्मत नहीं हो पाले, खोखे के दम नहीं, आवाज हमरा चला दिल के हंसुआ कैलकी तो कैसे की। एकरा पीछे जरूर करो हाथ है, लेकिन जे भी रहे ओकरा तो हम छोड़बे नहीं, पता लगे बते। तोरा सब कोई कमी नहीं मन से दे हो तो एक सबने चूड़ी पहन के बैठा। अरे तू पागल उगल की, और तुम चुटकिया में की करत जे हम ही जाने, बीच में बुधना आके सब काम गड़बड़ा देलके। तो हमर तो सब मनोकामना पूरे है, ओकरा ओकरा हम छोड़बे नहीं। लेकिन ओकरा से पहले ई रधिया के मुंह ने हमरा सामने खुलल है, एकरा मुंह बंद करे पड़ते। लेकिन ओकरो से पहले हमारा काम में इज्जत है, हम बदनाम हो जाए, कुछ तो हमरा सोचे पड़ते। अरे चल के गंगिया डुबकी लगही बोई गंगा के पानी में, अरे अब ना जाई तोहरी संग चढ़ल जवानी में, अरे अब ना जाई तोहरी संग। का गा रहले है तू? अरे गाना ना गाबी थी औ, एने कहाँ घूमी थे? अली हले ऐसे घूमेला। उस दिन रधिया भागल जैते हले, का होली हल ओकरा? हमरा सब पता है। वो दिन ना भौजी जी हलथु न, भौजी पिपरवा तर वाला भूतवा चुड़ैलवा न देख लेलथु हाल, अरे उहे डर से तू लुगा उठा के टिकिया उड़ान भागलथु ना, जो दोबारा पीछे मुड़ के भी ना देख लथु। तू हमरा से झूठ बोले है ना? अगे ना चाची, हम तो झूठ बोल का करबो? सही सही बताओ तो तोरा बड़ी मार मरबो। अगे हम झूठ ना बोली थी आओ। हम उड़ल चिड़ैया के पंख पकड़ा हिली। हमरा सब पता है। हाँ। के नाम महिला नारायण है। अच्छा एने सुन चाची, सुन सुन सुन। अरे पता how, अरे वो दिन ना जब बसंतवा है ना, बसंतवा के वो भौजी के इज्जत लूटे के कोशिश करी थले। बसंतवा बहुत गलती करते है, ओकरा सजा मिले के चाहिए। हम जा ही रहू। मैया तू कैसे इतना सफाई से झूठ बोल दे रही? हमरा पता हो कि तोरा पे काका बीत रहा है। तू ये सब यही ला कर रही है ना कि हम और हमार बाबूजी दोनों के कुछ ना होबे। हम तोरा लड़े में मदद करबो, बस तू देखते जो तोहर धनिया तोरा लगी काका कर हो। ए रधिया, हल्ला करिए नहीं, मैंने तो गर्दनिया उतार देबो, केकरो काने तो धनिया के जान मार देबो, समझनी? आ तोरा जोरे हम की करबो जे हम ही जान। रेत देबो, एकदम रेत देबो।